जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। डॉली के रेसिपी म आप मन के बहुत बहुत स्वागत हे। तो अब मैं ह आज एकदम छत्तीसगढ़िया तरीका म मेथी भाजी अउ आलू के सब्जी बनाए ल जात हों। आप मन ह इस तरीके से बनाहू त आप मन ला भी बहुत पसंद आही अउ खाए में भी कड़वा नइ लगही। जेन मन ला मेथी भाजी पसंद नइ हे, ओमन ला तो बहुत ही अच्छा लगही। तो चलो हमन बनाना शुरू करथन। ओखर लिए हमन ले ले हन यहाँ मेथी भाजी में अच्छा से धो के काट लिए हों और यहाँ लहसुन और हरी मिर्च और सूखा मिर्च ले लिए हों और टमाटर और आलू और प्याज ला भी काट के रख लिए हों। तो यहाँ मैं ह गैस में कढ़ाई रख लिए हों, तेल डाल के गर्म होए बर रहन देथों। और तेल ह जब गर्म हो जाही तो फिर मैं एमे आलू ला डाल के तल लूहूँ। तो आलू ला मैं डाल दे हूँ, सभी आलू ला डाल के ला अच्छा से फ्राई कर लेवत हूँ। ये मस्त लाल के होत ले तला जाही ना, तो फिर मैं एला निकाल लूहूँ। तो बस आलू लाल के होत ले तला गे हे, तो मैं निकाल लेवत हूँ। अब मैं एमे लहसुन ला डाल दूहूँ फोरन में और हरी मिर्च ला भी डाल देवत हूँ, हरी मिर्च और सूखा मिर्च ला। कलर ह चेंज हो गे हे, त अब मैं ह एमे प्याज ला भी डाल दे हूँ। प्याज ला डाल के हमला एला गुलाबी के होत ले भून लेना हे। एला ज़्यादा जलाना नहीं हे, बस गुलाबी के होत ले भून लेना हे। ओखर बाद मैं ह एमे डालत हों भाजी ला। मेथी के भाजी ला मैं ह पत्ती पत्ती नहीं ले हों, एमे ओखर जो नर्म डंडी भी रहिथे ना, ओला भी ले हों। ओमे बहुत ही स्वाद रहिथे, जे ह मेथी भाजी में आखिरी तक बने रहिथे। अउ जो पत्ती पत्ती तोड़ के बनाबे ना, ओमे स्वाद ह जल्दी ही खतम हो जाथे। तो आप मन ह देखो, एक बार जरूर ट्राई करहू। तो एला मैं ह बढ़िया से भूंज लूहूँ। अउ भून जही ये ह मेथी भाजी अच्छा से, तो एमे बाकी सब ला भी डाल देना हे। तो मेथी भाजी में बहुत सारा ऐसे गुण रहिथे संगवारी हो, जो हमर सेहत के लिए बहुत ही अच्छा हे। ये बालों के लिए भी अच्छा होथे, वजन के लिए भी बहुत अच्छा होथे और डायबिटीज़ पेशेंट के लिए भी बहुत अच्छा लाभदायक होथे। तो ठंड के मौसम में हरे पत्तेदार सब्जी मन ह बहुत आथे, तो ये सब के आनंद आप मन ला जरूर उठाना चाहिए, जे हमर सेहत के लिए लाभदायक हे। तो जे हमर सेहत के लिए लाभदायक हे। तो मेथी भाजी में बहुत अधिक मात्रा में फाइबर होथे और कैलोरी एमे कम होथे, तो ये ह ना वजन घटाए में भी बहुत लाभदायक हे। तो आप मन ह जरूर मेथी भाजी के सब्जी खाओ ठंड में अउ एखर मजा लो। जे मन ला पसंद भी नहीं हे, इस तरह के आसान से तरीका से बनाहू तो बहुत ही पसंद आही, टेस्टी लगही। मोला जोन पता रहिस हे, मैं सोचेंव आप मन के साथ शेयर करूँ। एकर हमर भाजी भुंजा गे तो टमाटर ला भी डाल दिए हों। अउ एमे फिर मैं नमक ला डाल देवत हों अउ एला अच्छा से ढक दूहूँ, मतलब भाजी से, अउ टमाटर ला अंदर साइड रहन दूहूँ। ओ ना भाप में फिर अच्छे से पक जही, टमाटर ह बढ़िया तरीके से गल जही। अउ मेथी भाजी ला हमला बिल्कुल ढक के नहीं पकाना हे। अउ एमे टमाटर थोड़ा ज़्यादा मात्रा में डालना हे। देसी टमाटर में खट्टापन रहिथे, ओखर से मेथी भाजी ह फिर कड़वा नहीं लगे, अगर टमाटर ज़्यादा मात्रा में डलथे तो। एकर में भी आलू ला जो तले रहूँ, ओला भी डाल दिए हों। अब मैं एकर थोड़ा से हल्दी पाउडर भी डाल देवत हूँ। एला मिला लूहूँ। आप मन ला अगर कोई और मसाला भी डालना होही तो आप मन डाल सकथो। मैं ह बहुत ही सिंपल से बनात हों। हमन छत्तीसगढ़िया मन ह इसने ही बनाथन सिंपल से, अउ हमन ला ऐसी ही पसंद आथे भाजी ह, सिंपल सादा। तो एकर मोर भाजी बन के तैयार ही हे, बस 2 मिनट और, फिर ये बन के रेडी हे। अगर आप मन ह एखर कड़वापन ला और दूर करत हो तो एक टिप्स मैं देत हों कि एमे घी डाल सकथो अभी, तो एखर से ना घी के स्वाद से ना भाजी के कड़वापन ह दूर हो जाथे। तो आप मन डालना चाहू तो जरूर से जरूर डालो, मैं ह नहीं डाले हों। तो आप मन ला मोर ये आसान से तरीका ह कइसे लगिस? अगर आप मन ला पसंद आइस होही त आप मन ह कमेंट करके जरूर बताहू अउ मोर चैनल ला लाइक, सब्सक्राइब, शेयर जरूर करहू। धन्यवाद।